हम धो के लिया के यहाँ बेचो तनी टमाटर धनिया आलू गोभी गाजर मुरई मैं कुल हम धोई कमरिया लिया सब्जी टमाटर आई बा दुआरी पर ताजा ताजा बेली आई बारी धो के ताजा ताजा बा खा ली जा फेने के लिए और आई जा सब्जी आई बा धनिया आई बा गाजर आई बा मुरई आई बा आई जा टमाटर धनिया बैगन मैं कुलाई बा के दुआरी पर गाजर मैं कुलाई बा ए बहन आई जा ए माता आई जा ली जा हमर टमाटर धनिया ताजा ताजा बा आई जा ली जा मैं कुल बा के तू मांगा मुसु बा धनिया टमाटर गाजर वाजर मैं कुल बा आई जा मुरई ली आई हो आई जा ली जा मैं कुल बा सब्जी गाजर ताजा ताजा नीक फल जैसा तोर लौकत नहीं खे रे हमें निकल तोरे निकल लौकत का तू आके स्टैंड में कैसे जाके गिरई रहली देखा हमर स्टाइल पे माने तो एगो बाकी न छोड़ ठीक बा का छोड़ मामा इतना मेहनत कई बेचा तनी गांव में तू पैसा बिका देली अच्छा बजियो हमर गिरा देली तारे के नाते मेहनत से पैसा तोरा तो तू चलत कानी खा बढ़िया से देख के तू तो हेल्प से चलत तनी हम आराम से बेचत जातन मेहनत ये न तू ला जो अपन काम कर अरे हमर बटोरा धो अबही बाप रे बाप तू अपन जांगर लागल बनू तो बटोरा धो के तू गिराए वाला तो के धोई तोर प्लान है हम धोए तोरे माई यहां ने अरे हमर माई के बारे में टूट न कहो रे तू हमर माई के बारे में कहबा तो धो भाई धो हम अभी तू करतनी हां आ धो तो यार अरे अभी तू करतनी हमर माई का पूरा तू करल सेवा करल कहले बिया बेचे के तू गिरा के तू करतरू देर फुटर मत बोला ठीक बा अरे माई हमर गिरा देली देखा माई ओई मत कहना तई जगह मार के थोबड़ा फोड़ दे काहे हमर गिरा लाली रे माई तू अपन बटोर के ले जा ठक मरन कर कपड़ा देखा उठा के चपालवा से मुंह ता रंग दम चिहत नहीं खाता से का कपड़वा फुटियो कर ले का होई हां ओकरे तो दागे कबर जाई जिंदा कबर जाए का मन तार कपड़ा में खून भी लागी हे खून भी गेला चिकट ले जो अपन चल दे चल हम नाली में सरिया ना तो जाइबो ना तो मारा में के थप्पड़ तू अपन सरिया के ले जा ठीक बा सब तब ना तो मार लगा मैं थप्पड़ दिमाग ना चमकाऊ तनी मुंह से मार के बोल ठीक काहे के बोली ना चल मैं सबसे गिरा दे हम सबसे के मन करता मैं मुंह दी तो होरे तो भोक मुंह से चीज देखो तो यही में ले जो तू गिरा ले तो हम करी तो हम काहे के तोर बटोरी रे तोर हां सामान तू अपन बटोर के ले जो हम तू आ गली हम जाता नहीं ना बेचे आ तू मारा ना स्टाइल में चल चलो तो बाप की कमी नहीं खा के स्टैंड चलते कारण ना ते बोल अबे आदमी के जमा दम मुंह बंद हो जाई आदमी के जमा दम का कोई तोर बाप दादा असल का बिटोर ना कौन आई देखो तनी हम दिमाग ना चमका आराम तो बटोर हम के धोई अरे जा देख तो नहीं आतो करते बली देखा हमारे को में के हमारे के जानी ढेर बोल चुप बैठ ना तो मुआ दम रे देखो एकरो से आई रे माई अरे क्या मन बता अरे बाबू अरे बचाओ है चाचा अरे बचाओ है माता बचाओ तू आवाज आ रहा नहीं है बचाओ ले जो चुपचाप उठा के साथ में आई तू कर लो तू हमको मर ला तू ना बचाओ नहीं खेला गल हो तू स्टाइल मार लो हमार तरह दिया उल्टा गिरा से अपन मार लो अरे छोटा तू झुंडा पेड़ तुम तू झुंडा पेड़ कहीं तो बजिया हाल चल भागे तो उठा फंस गया बजी मतलब बजिया के लग जाओ तो दे हमार लेटा ना गुना सब बजिया देखा उल्टे मोरा तेरी मुंह तुम अरे कोबी भूत धलल बका रे चुपचाप जो हट हेले हमरा तो बजिया कहीं के दिलो नो नीरू दिक्कत ना तू रे एकदम बाउडा हो गइल बारे ले जो तोर मेहरानू खोज फैशन करे के मेहरानू हड़ी हेले मेहरानू के नाम धरतलू मेहरानू के नाम धरतलू तब बता कितना बोल औरे आओ हेली आओ तो धोक तक आओ रुक ना तो ना दम रे आहे कहां चल गुरे ए माय को हमर सबजिया गिराते अतना स्टाइल में चलती हमर सबजिया गिरा देलो अब हम का करी रे हमर ना बिक्रिया भइल ना तू अब गिरा के चलियो गइल हमर पूरा गिरा
अरे क्या हो गया छुटका हां तो बजिया गिरा देला तो डाई नहीं लिया चमाई नहीं हमर रतुआ गिरा चुप स्टाइल में चमन स्टाइल में अरे चुप सुन पहले अब हमके उल्टे हमके मारवा गेलिया केना गलिया ओनी आ गेलिया अरे चुप आई उठाओ चुप एक मिनट चुप रह आ कनी न तोर अगुआ आई बार चल जल्दी अगुआ हां तोर बिया करी के अगुआ आई बार चल जल्दी आइले उठाओ ओकरा मामा गिरा देलिया आ काहे गिरा देले हिया उल्टा सीधा तो वही पे मार के तो बजिया गिरा देलिया आ मरबो करे हिया आ केने घर के रहलिए रे ओनी आ गिरा चल हम ओकरा के बताओ चल जल्दी अगुआ आई बार सुन न तो फिर कट जेबी हवा वो जो न होता तो नो चल छोड़ दे चल मत चुप रहो चल आयो गिना देला तो चलो का हम बाद में बताओ पहले चल ना तो हुआ गुआ आई पर से जल्दी चल दियो से केनी भी हो ना होई चल जाता ना तोर भी हाथ नहीं को अबे अगुआ एबरा आवे वाला रहल हया ओइलन जना सूरज का पहाड़ पर चढ़ गइल का करी हम जा ओइहन जानो तो ऊ बात में रच देम न कि बियाह करबे करी अरे प्रणाम आई जा बैठी ठीक बा रास्ता में कोनो दिक्कत तकलीफ दिक्कत ना बोला बहुत आराम से आइल है चल जा ठीक बा बैठी घर दुआर तो सब ठीके लगता ना देखे से हां सब ठीक बा जगह अंदर जमीन के बा बात तो घाट आई महाराज कार वो सब कहता नहीं जा हई देखते बानी सब हमारे न ह राजी भाई ठीक बा ना ठीक बा उहे ना कहती लइका काम करला बड़ी मेहनती ह हई दत नहीं सब हमारे ह आई गई लइके बाड़ा ठीक वो सब टेंशन मत क्या कोनी बाबू आ गई तारा जी ई कैसे लिया गेल अरे का करबो पी चतर लग गिरा देलली ऐसा कर के कौन तो आ मार देलली से दूता छपर कसम उन मना के लिए रोवत रहुए ये लेके आवन ना ई नावन हई हवन अच्छा की करे सदिया करे के बा हे नहीं कर हां लड़का बहुत तेज ह जान जाए की अब एमे सोचे के नहीं खे मैं सब्जी बेच देला तो बुझा तो कि मार्केट के कोनो चॉकलेट की जरूरत नहीं है नहीं इतने कर आदत है छोड़ दे बाबू ई कुना अगुआ लसन भांटियो सन मेरा नु आई तार के बुझा तो चुप पूछ लिया जो पूछे को नाम है बबुआ अंकुश राज पढ़े ला नारा ले हट गइल बानी पढ़ाई छोड़ दे बड़ा पढ़ाई छोड़ दे मां भाई जी तब का करे ला अब का करी सब्जी बेचनी ना कहत रही लइका बड़ा काम करता हवन काम करेलन सब तो ठीके बा मांग का रखले बनी पाची के पाची ना रे लोरो अभी लोरो तभी न चला दिया तो न हो अरे अब चला सिखाना दे कोई थे गिर जाए तो चला चेक करते हैं वही पर हमरो के लिए चल बे मौगियो के लिए चल बे तू हु ते बे सब्जी बेचाई हां सब्जियों के धंधा बड़ा बढ़िया होई चल ठीक बा ना जी भाई जी पूछ लो तैयार बावन जानो जी भाई जी ई लइका बा नयका जमाना के फैशन देखले बा एकरा अपाची कपाची ना चाही लोरो आ बिलोरो चाही ना ठीक बा के भाई कीमती भर लगा कर से बियाह कर ली ना मर दे छोड़ चलो ए महाराज तीन ना ना छोड़ो ठीक बा ठीक है देखिए होई देखिए दया कर जाए लइका ठीक बा बा लइका छोट नहीं के महाराज बड़ बड़ काम करे ठीक बा ठीक बा चलो बहुत माहिर ना ठीक बा बियाह होई ठीक बा हमनिए को दिखाता ना ठीक बा चले बैठी ना सुनत जाए लइका के तन दर्द सुन लीजिए ना तो तू हो बड़ा ना तो एलेरो बेलेरो मांग रहा चुप रह जाए तो दोसर आइया तो ना चुप रह तब कहो गया था सब्जी बे रोक जा रोवे अब चुप सुन बात ए मरते बाबा तू हुन लगल रोवे बेटा हमरे सन का दिहो जा चुप बाबा सुनो बाबा चुप रहो आ सब्जी बेचे के आ मांगो त हापाची त केनो दिया सन ओ करले सुगर लइकिले बियाह कराउ जा
आए तो हम तो जाने कि समझियो कि न जमा अपाची में ओकरा संगे समझियो के दुकान ना अब दूसरा जो हम चला अब कवन बिया होई 4 फीट का 1 फीट का बदले के बारे अपन ले पारे चूसा बता अपाची मिली ना निकाल ना मुंह में ले चल दूसरा बिया होई चल चुप चलो चूसा नहीं चूसिया